कछु काहीं होही त डौकी पीला मन सही पेले ले रो देथे, त कोई कुछु कहिबे नइ करे। भारी दिमाग लगाथे। इतना गर्मी होत हे, नी पर इतना गर्मी म आदमी कइसे जल के मर जाही। अउ सारा संगी मन ह एको झन न मोला स्प्राइट पियाए बर नइ आथे। एको झन अगर स्प्राइट ल पिया देतिस, त पिए ला शांति मिल जातिस। सब साले मन खाए बोजे बस बहरे। अरे का बात होगे तोला गा, एकदम बोमिया बोमिया के कुकुर बरोबर रोवत हस। अरे का बात ला बताओं रे बनकुंदरू, तोला मैं का बात ला बताओं रे भाई। अरे जे बात म तैं रोवत हस, ओइच बात ला बता ना, आने बात ला मैं का निपोर करहूँ। अरे देखत नइ हस रे बनकुंदरू, इतना गर्मी करत हे ना, ओकरे वजह से तो रोवत हँव निपोर। इतना गर्मी म हालत बेंड हो जाथे, हमर कूलर घलो नइ। ओहो, एकदम लइका पीला मन सही रोवत रहिथस निपोर गतर के। हाँ, हाँ, लइका सही करत हे, तोर चप्पल अउ जूता निकाल के पथरा म खड़ा करहूँ ना बेटा, त नीचे के चमड़ी ह त पूरा पापड़ बन जाही, पापड़। का विचित्र बात करथस तैं, मोर गोड़ डहर ला देख तो, मैं चप्पल हुआ पहिने हँव का? अरे हाँ बे, अरे तोला कइसे कुछु काहीं नइ होत हे रे? तैं तो चप्पल नइ पहिने त मैं जूता पहिन के गिंदरत हँव, तभो ले कलबला गे हँव। ये ना एक ठो टैलेंट होथे, टैलेंट, जे भगवान ह ना बहुत कम आदमी ल देथे, ओमा से चुनिंदा आदमी मैं हरँव एक झन। भगवान ह मोला चिन्हिस हे, त मोला ए चीज ला दे हे जाने कि तोला जाड़ म ठंडा नइ लगे, गर्मी म गरम नइ लगे, अइसे कहिके। आ त तैं रोथस काबर गा मोर भइया, मत रो न गा, मत रो, एकदम लइका पीला मन सही रोत रहिथस बिना मतलब के तहूँ ह। अरे रोवँव नहीं त का करँव बे, तेला तो बतात हँव, इतना दिन संगवारी हे मोर सो, लेकिन कोई साले मन 10 रुपया गन्ना रस तो का, एक ठो स्प्राइट नइ पिया सके 10 रुपया, अउ तैं तो महा जुटहू कुकुर हरस। ए, मैं जुटहू लुटहू नो हँव गा मोर भइया, मोर सो पइसा रहितिस त तोला कहे के जरूरत नइ पड़तिस। मैं 50 रुपया वाली स्प्राइट ला तोर मुंह म अतना फेंक के मारतेंव। मोर दाई ददा ह मोला पइसा नइ दिया कुछु काहीं बर, त मैं कहाँ तोला पिया खवा सकत हँव, तेला तो बता तैं मोला। एकदम कुकुर माकर बरोबर रोत हस, बिना मतलब कोनो धर के सोंट साँड़ दिए तइसे। अरे बनकुंदरू भाई, कोनो धर के सोंटे साँड़े रहितिस ना, त इतना दुख नइ लगतिस, जितना ये गर्मी करत हे सारा ना, ओतने म लगत हे भाई। हाँ, ये बात तो हे टेंगना भाई, गर्मी हे साला बहुत ज्यादा करत हे भाई। ले चल, चल, घुच, घुच, भाई, भाई, तैं मोर रस्ता ले घुच तो तैं, मैं जात हँव। अरे कहाँ जाबे त रोवत रोवत गा? अरे फांसी उसी लगा के झन मरबे गा निपोर तैं ह। भाग साले, नी तो फांसी लगा के मैं मरहूँ, तोर दादा मारन ने सारा नी तो। त तैं ओती का कर जात हस, तेला तो बता तैं मोला। अबे जात हँव तरिया म ना, 1 घंटा ले भैंसा बरोबर बुड़े रहूँ, थोर थार तो ठंडक मिलही। अरे तहूँ टेंगना भाई, गर्मी म भैंसा बरोबर बुड़िहाँ कहाथस, सही भैंसा थोड़ी हे का? पूरा ना तोर बुखार चढ़ा दिही, बुखार। नी लगे बे, अमली के तीर म चटके रहूँ, अमली के ठंडा, पानी के ठंडा। अरे बनकुंदरू, सुन तो रे भाई, सुन तो रे। ओहो, बहुत बड़े भाग्य हमारो जो तुम पधारो। अरे बेटा, तोर डायलॉग बाजी ला तोर पास रख, मैं पूछत हँव ना, वो चीज बतला मोला बता। अरे हाँ, हाँ, पूछें जहाँपनाह, क्या पूछना चाहते हैं आप? हाँ, त बता मोला, टेंगना ल तैं देखे हस, नहाकत, नहाकत बोलथे, मोला मिले ना, रोवत जात देखे हँव, रोवत जात, रोवत जात हे, आ का चीज बर रोवत जात हे रे? अरे, तुमन चुतिया आदमी हरो, चुतिया आदमी मन ला का बताओं मैं कुछु? अब वो गर्मी बढ़ गे, तेकर वजह से रोथे, अउ जात हँव तालाब म बुड़िहाँ 1 घंटा ले करत हे, बता भला। यहू सारे ह ना एकदम पागल हो गे, पागल। एक बात बोलँव डेमचुल भाई, बुरा झन मानबे, आदमी जेकर संग म रही ना, ओसनेच बन जाथे। अब पागल के संग म गिंदर गिंदर के घाम इतना ज्यादा करत हे कि मोर चुंदी ह ना टुटाइच करत हे, पट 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 पट। थोकन घर में ले रेंगत के आगे मैं इतना दूर, मोर तो हालत बेंड हो गे, चक्कर चक्कर लगत हे। अउ आदमी मन पूछथे रोत काबर कहिके, इतना घाम आदमी के बेंड हो जात हे, अउ आदमी मन ला खिलवाड़ी लगत हे। लेकिन बस बेटा बस, अब रोए के दिन हो गे खतम। ये दे तालाब ह आगू म दिखत हे, झझरंग ले कूदहूँ तालाब म, अउ 1 घंटा ना भैंसा बरोबर ये गोड़ा पेड़ के छाँव म बइठे रहूँ। जब तक संझा नइ हो जी, तब तक तो जाबे नइ करँव। मोर दाई ददा खोजय, डोकरी दाई खोजय, यहाँ तक मोर डौकी खोजही ना, तभो नइ जाँव, नइ जाँव, नइ जाँव। हाय, ये माया तो ठंडा ठंडा लगिस हे। ए, दू, अरे, अरे, रुक ना टेंगना, रुक ना, तहाँ कूदबे रे। ओहो, तहूँ डेमचुल भाई गलत टाइम म आ जाथस यार। सब मोर जान के दुश्मन हरो तुमन, मोला चैन से जिए नइ देवा। अरे पगला, नी तो इतना घाम म तैं नहाबे रे, त तोला उल्टा बुखार धर लिही, तहाँ गरम पानी पिए ला पड़ही। पीबे गरम पानी गर्मी बता ना। आई, मैं ये बारे म तो सोचे नइ रहेंव डेमचुल भाई, अभी बुखार चढ़ही त नहाए घलो नइ मिले। अउ गरम पानी, दादा, मैं तो फ्रिज के पानी नइ पात हँव, गरम पानी पिहाँ, छी, छी। ए, हाव रे, एकरे खातिर मैं तोला बोलत हँव, मंझनिया भर तालाब के पानी म रहिबे, त हालत का होही, तेला तो सोच तैं रे भाई। अरे हाव यार डेमचुल भाई, बने बता दिए त यार, नहीं त मैं तो कूदी दे रहे हँव। नहीं, नहीं, मत कूद, मत कूद, तोर ना कूदबे नहीं तभो तोर ठंडक मिलही, ठंडक। कइसे डेमचुल भाई, स्प्राइट वो लेके आए हस का जी? मैं जानतेच रहेंव डेमचुल भाई, मैं जानतेच रहेंव। कोई मोर बारे में सोचे या मत सोचे, लेकिन डेमचुल भाई ह मोर बारे में सोचही कि मैं जानत रहेंव। अरे टेंगना, मैं स्प्राइट वो लेके नहीं आए हँव रे भाई, लेकिन एक ठन ना जुगाड़ करने वाला हूँ। अरे डेमचुल भाई, स्प्राइट लेके आ रहिते ना, त मजा आतिस। तालाब के तीर म ठंडा ठंडा पीपर के छाँव म बइठ के स्प्राइट पीबे ना, ओकर मजा कुछ अलग हे। अरे टेंगना, त फिकर काबर करथस रे? कइसे? अउ कुछु काहीं जुगाड़ करे के कोशिश करे हस का तैं ह? अरे मात्र कोशिश नइ करे हँव रे, पूरा पूरा इंतजाम करे हँव। तैं काबर फिकर लेथस रे भाई? ये गर्मी ले अगर छुटकारा नइ दिला दियो ना, त मोर नाम डेमचुल नइ हे, डेमचुल। बन गे डेमचुल भाई, बन गे। आ त जल्दी आ गे, त मैं तालाब म कूदी दे रहे हँव। अगर मोला मन लगिस ना, त मैं अंदर माटी म सटक जातेंव। भले सांस भरतिस त भरतिस, मरतेंव त मरतेंव, लेकिन मैं गर्मी म बाहर नइ निकलतेंव। अरे मरे ला नइ परे रे भाई, मरे ला नइ परे। अगर डेमचुल तोर साथ में हे त मर जा, त अधिकार हे डेमचुल के जिंदगी म। फेर अगर तोला डेमचुल के रहत ले मरे ला पर गे त। त ले ना ना, बता ना डेमचुल भाई, बता नहीं यार, का चीज बर्फ उरफ लेके आए तो बर्फ ही खवा दे रे भाई, कम से कम जिंदगी ला ठंडक तो मिलही। ओहो, अरे का हे बता रे, मैं एमे लेके कुछु कहीं लेके नहीं आए रे भाई। आहू है यार, एमे कुछु कहीं लेके नहीं आए। अरे कम से कम 5 रुपया वाला कुल्फी ला तो ले आ दे, जिंदगी ला ठंडक मिल जातिस रे भैया, मोर ठंडक मिल जातिस रे। ए चल ना, चल ना रे, मैं तोला बर्फ वाला गन्ना रस पियावत हूँ, गन्ना रस। गन्ना के रस, एकर दाई। अरे हाव रे, हाव रे, गन्ना के रस पियाहूँ तोला, गन्ना के रस। फेर तो मजा आ गई डेमचुल भाई, लेकिन सुन ना गा, मोला दू गिलास पियाबे ना डेमचुल भाई। हाँ यार, मैं तोला पैसा आन दिन दे दूँ। अरे नी लागे रे, नी लागे पैसा दे बर, तोला जै गिलास पीना हे ना, तै गिलास पीबे रे भाई, चल, चल। ले चल, चल डेमचुल भाई, चल तो, बहुत दिन बाद जिंदगी ला ठंडक मिली। ले चल रे भाई, चल। हाँ, हाँ, ले चल, चल, नहीं तो ना, गन्ना रस घलो गरम हो जाही। ना, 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 अइसना नहीं होय, नहीं होय भैया, नहीं होय, चल, ठंडा ठंडा पीना हे हमला, गरम नहीं पीना। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा, करिया के गन्ना रस पी के जावा, करिया के गन्ना रस पी के जावा। 10 रुपया वाला गिलास हे, 15 वाला गिलास हे, 20 वाला गिलास घलो हे। आज मार्केट फुल हे, फुल हे, फुल हे। अगर खतम हो जाही त मोला झन कहू। जल्दी आहू, जल्दी पाहू, नहीं त कांदा ला खा के जाहू। गर्मी म गन्ना रस के स्वाद ले लो, ले लो, ले लो। गन्ना रस आज बहुत बेचाही ना, बहुत बेचाही ना, बहुत बेचाही ना। 10 मिनट तो रुका, मार्केट पूरा भराही, पूरा भराही। त गन्ना रस खोजे म नहीं पाही। ए भैया, गन्ना रस बेचत हस का गा? नहीं नोनी, मैं गन्ना रस नहीं बेचत हूँ, गुपचुप बेचत हूँ, गुपचुप। का बात करत हस भैया, तहूँ ह तोर पाछू में ओतना कन गन्ना कुढ़ा हे, ते बोलत हस गन्ना रस नहीं बेचत हूँ कहिके। बात करे के का तरीका होथे गा निपोर? नहीं ओ नोनी, ते मोला एक बात बता, पड़वा से नरिया नरिया के पूरा मैं चिल्लावत हूँ, एक जगह ला गन्ना रस बेचत हूँ, गन्ना रस बेचत हूँ कहिके, आई, त तोर कान में कंघुआ भरा हे? नहीं भैया, कंघुआ नहीं भरा हे गा, कंघुआ नहीं भरा हे। सुने मैं ना थोकन भोरहा हो गइसे। मैं सुने हूँ, बताओ का सुने हूँ? मैं सुने हूँ गन्ना ले लो, गन्ना ले लो कहिके। ता तो पूछे हूँ तोर सो गा। ले चल ठीक हे, ठीक हे, भोरहा हो जाथे, हो जाथे। कै गिलास दों? नहीं गा, लेहे बर तो एको गिलास नहीं लों मैं, हाँ। मैं पूछे बर ए आ रहे हूँ कि कमाई उमाई हे? काबर? बता ना, बता ना, हई, कमाई उमाई होही, त मैं एको ठा ठेला लगाहूँ ई जगह नान के। माँ की कसम रे, एक तो गर्मी में तरुआ तिप जात हे, त उल्टा सीधा बात करत हस नोनी, हई, अगर तैं टूरा रहिते ना, त पटक पटक के मारतेंव मैं ई जगह तोला। एक तो हमी मन के धंधा एकदम गंदा चलत हे, अउ ये बात करत हे, इमे नान के दुकान खोलहूँ करत हे। वाह रे, कह रहा हो, त चुपचाप इमे ले निकल जा, मैं बता देथंव तोला। ये संसार म ना एक से एक आदमी भरे पड़े हे। एक तो हमन ह सारा ला कइसे कइसे करके बेचत हन गन्ना रस, तेला हमी मन ला पता हे। ए बड़का मोला पूछे आए, बने कमाई। का बात करिया, का बात रे, एकदम गुस्सा गुस्सा गन्ना रस बेचत हस। अरे करिया, इसना गुस्साबे त तोर दुकान म कोन आही रे? 4 दिन म तोर दुकान खतम। अरे डेमचुल भाई, मैं बिना मतलब के नहीं गुस्सा हूँ यार। अभी एक झिन टूरी आइस हे, गन्ना रस कतना गिलास कहिके, मैं गिलास ला बता दियों। ओकर बाद म का कहथे, मैं उही जगह दुकान खोल लूँ कहथे। त बता काला गुस्सा नहीं? ले चल छोड़ यार, ओती ला छोड़। ले 20-20 वाला चार गिलास बना दे, एकदम रबड़ी के साथ, रबड़ी के। रबड़ी तो नहीं हे डेमचुल भाई, देसी घी चुचवा दों। हाँ, हाँ, चुचवा दे, चुचवा दे। चल बे, साले नहीं तो चुपचाप गन्ना रस दे। अरे, कइसे कर दिया डेमचुल भाई, तहूँ ह बने देसी घी चुचवा के देती त कतना मिठाती। अबे साले गदहा, देसी घी मतलब ओकर नाक के ला बात करथे बे, चुचवा दे तोरे में। हाय, नाक के, छी, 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 नहीं, नहीं रे भैया, नहीं, अइसने गन्ना रस ला दे। हाँ, हाँ, नाना थे, नाना थे, पिए के बाद जी ला संतुष्टि मिली, संतुष्टि। अरे नान न रे भाई, जल्दी नान न यार, जल्दी नान न, ये गर्मी की वजह से कब गन्ना ये रस मोर मुंह में आए लगत हे भाई। जल्दी नान न रे भाई, जल्दी नान न रे। अरे हाँ हो, हाँ हो। बिजौरी के दैया मैया ला धर दिस बेंदरा निपोर ह। लटपट म 10 टकहा ले भीख मांग मांग के बीजा ल इकट्ठा करके बिजौरी बना रहे हूँ मैं ह। अउ ये रोगहा बेंदरा गतर के ह मोर जम्मो बिजौरी ला खा बोज के मर गे। ये रोगहा टूरा ल मैं हजार बार बोले हूँ, बिजौरी सुखा गिस होही रे, निकाल ले, निकाल ले कहिके, त नहीं, अउ सुखान देना हो, अउ सुखान देना कहिसे, ये दे सुखा नी गे। मर गेंव मैं ह, कभू काल के बिजौरी खाहूँ कहिके बनाए रहे हूँ, ये बेंदरा ला ना मटा के ला दाई, अरे बिजौरी बनाए रहे तेन सुखाए हे, नहीं सुखाए हे वो। भड़ुआ नहीं तो सबसे पहली तो डौकी दाई नहीं, डोकरी दाई बोल, डोकरी दाई। आई, हाँ, हाँ, वो डोकरी दाई, डोकरी दाई, वो का हे ना, मोर जीभ ह दांत म फंस जाथे, वो तेकर खातिर डोकरी दाई कहत का डौकी दाई निकल जाथे। ले न ता, का होगे, का होगे, तोला डोकरी दाई कहिहँव तभो ठीक हे, डौकी दाई कहिहँव तभो ठीक हे। एकदम ते अभी भी ब्यूटीफुल दिखथस, तेकर दाई हेमा मालिनी ले कम थोड़ी लगथस तैं ह। रोगहा नहीं तो हेमा मालिनी ले कम थोड़ी दिखथस करत हे। अगर मैं हेमा मालिनी बरोबर दिखतेंव भड़ुआ गतर के, त तोर बाबा मोला छोड़ के आने डौकी ला काबर लेके भागतिस? ई दाई, बने जमा के डोकरी दाई, तहूँ ह निपोर देख के मारे करना। अभी मेरे पोटा काम गया था, निपोर हार्ट अटैक आने बाकी रहिस हे। हार्ट अटैक आतिस त का होतिस, मरते बस तो ना, मरते बस। ए, कइसे बात करत हस डोकरी दाई, आज जो अइसना त एको दिन मोर से बात नहीं करत, एकदम मया दुलार के साथ बात करत हस। आज तोला का का हो गे वो? कोनो डोकरा बकबकाना के रेंग दिस का तोला? अरे मोला माफ कर देबे बनकुंदरू बेटा, माफ कर देबे रे, मोर दिमाग काम नी करत, तेकर खातिर मैं तोला एक थपड़ा जमा के दे पारे हूँ। बन गे रे भैया, अगर दिमाग काम करतिस त मैं आज तो परलोक सिधार जातेंव रे भाई। नहीं बेटा, नहीं सिधारस रे, नहीं सिधारस, तैं तो अभी 100 साल जीबे बेटा, 100 साल जीबे रे। हाँ मोर दाई, अइसना मारबे त 100 साल नहीं, 100 सेकंड तक नहीं जियंव मैं। ते कदे तान के झारे गाले ला, जबड़ा हाल गे रे भैया मोर। सॉरी बनकुंदरू बेटा, सॉरी रे, लेकिन मैं का करंव, तैं ही बता ना। मैं बिजौरी ला सुखो रहेंव, रोगहा बेंदरा मन जम्मो बिजौरी जैसे के तैसे धर दिस, सब ला खा दिस रे, मैं कइसे करंव बता ना। वही गुस्से गुस्सा मैं तोला एक थपड़ा मार पारेंव बेटा, अउ कुछू बात नो हे। देखत हा डोकरी के पावर ला, देखत हा, ढंग से छत्तीसगढ़ी तो गोठियाए बर नी आए, अउ बड़का अंग्रेजी के औलाद बनत हवय। वाह दे बनकुंदरू बेटा, वाह दे रे, देख तो, देख तो रोगहा मन पूरा बिजौरी के दैया मैया धरत हे रे। अरे खेदार ना बनकुंदरू, खेदार ना रे, कम से कम तैं तो खेदार दे बेटा। आहा, आहा, भागा बे, भागा, भागा। वाह रे बनकुंदरू, वाह रे, तोर आवाज में अइसे का जादू हे रे बेटा कि ये बेंदरा मन ला भागा कहे त उतना दूर भागे बेंदरा मन। ओ का हे ना डोकरी दाई, आदमी मन सो तो नी कहे रहंव, लेकिन ना जानवर, गाय गरुआ, भालू, शेर मन सो ना मोर अच्छा खासा ना दोस्ती बन जाथे जाने। त बेंदरा घलो ह मोर दोस्त बन गे, ये प्यार से बोले त देखे ना त कइसे रेंग दिस तेला। हाँ, हाँ, फेंक ना बेटा, फेंक ना, मैं लपेटत हंव रे, लपेटत हंव, फेंक, फेंक। देखे, एकरे दारी तो मैं नहीं बतावंव। ले बेटा, ले रे, भगवान के बने करे हे, तोला गुपचुप खवाहूं, गुपचुप बाजार के दिन हे। अरे डोकरी दाई, तहूं ह बाजार के दिन गुपचुप खवाहूं कहिथस, बाजार के दिन ला कोन देखे? बाजार के दिन के आज हम जियत हन त नहीं जियत हन तेला। ले 10 रुपया दे दे, मैं कुछू कहीं ठंडा उंडा पी लूं, अउ पैसा मिला के भाई। अरे नहीं रे बनकुंदरू बेटा, नहीं, स्प्राइट ला झन पिया कर रे, झन पिया कर, तैं तोर सर्दी। अरे हाँ यार बनकुंदरू, डोकरी दाई बने कहत हे, 10 वाली स्प्राइट झन पिया कर, 40-45 वाला पिया कर ना, त कुछू नहीं होय। या दे, देख, टेंगना बेटा बने कहत हे, 40-45 वाला पीबे ना, त ज्यादा बिकार नहीं करे जाने, ओही ला पिया कर बेटा, ओही ला पिया कर रे, हई। अरे हाँ वो, मैं वही ला पी लूं, लेकिन 10 रुपया दे ना, अभी वादा करे हस तेला। भाग रे निपोरवा गतर के, अपन डोकरी दाई बर तैं बेंदरा ल भगवार दिए, तेकर तैं कीमत लेबे रे, मोर से कीमत लेबे। देखा तनी कोई डोकरी का काम करवात ले पैसा दूं, पैसा दूं कहत रही, काम हो गे त झर्रात भाग गे। ए टेंगना, भाई चल तो चल तो, अभी घंटी के आवाज आत हे, मतलब ना, अब गन्ना जूस वाला मन आए हे लगत हे मोला, चल चल गन्ना जूस पीबो, चल तो। सुना ना यार, हमू ला गन्ना जूस पिया दे ना रे भाई हो, बहुत दिन हो गे गन्ना जूस नइ पिया हंव। अब घाम म कतना ना टप्पा सही करे, तुमन तो देखते छो। ले ना यार भाई, जे तैं ह डोकरी दाई तोला गुपचुप खवाहां कहिसे, ते दिन तैं खात रहिबे। हाँ मन चल, चल टेमकी भाई, चल तो यार। हाँ, हाँ, चल, चल, जल्दी चल। वइसे गर्मी म ना व्याकुल लग जाथे एकदम। तुमन गन्ना जूस पीहू, अउ मैं बर के बोकर बोकर मुंह ला देखहूं, तेकर दे तुमन कुछू मजा मत दो। अरे भाई, काबर कि एक दू गिलास म मोर कुछू नइ होय, तो जानत हस ना बहुत अच्छा तरीका से। अरे यार टेमकी भाई, तैं काबर बिना मतलब के टेंशन लेथस यार? तोरे एक दू गिलास नहीं, तैं जितना पीना चाहबे ना उतना पी सकत हस, तैं पैसा के टेंशन मत ले। वाह, त बनकुंदरू कहिसे महूं ले एक गिलास पिया दूं कहिके, त काबर के पैसा नइ हे ज्यादा हमन से कहिके। नहीं जाना डेमचुल भाई, एक दिन उहू ह पियत रहिसे त थोकन दे दे रे, कम से कम एक घूंट दे कहिके मैं भीख मांग डारेंव तेकर दाई। हाथ पाँव घलो परे हंव सारा कुकुर के, लेकिन मोला एक बूंद नहीं दिसे। अब बताओ, ओसना आदमी ला मैं दूहूं, है? हाँ रे टेंगना, हाँ रे भाई, बने करे, बने करे, बहुत लुलवा लुलवा के साले कुकुर ह खात रहिथे, अउ खात रहिथे, अउ चल देबे ना, है? त बड़का खाई मन ला लुको लेथे, आज पता चलिस। ए भाई के डेमचुल भाई, ओती के बात ला छोड़ यार, वो कुछु नहीं करे, अपन करम के फल ला पाही निपोर, हम अपन के पैसा के पीबो, त नहीं लगे। अरे रुका ना गा, निपोर, रुका ना गा। अबे टेंगना, कइसे बनकुंदरू के आवाज सही लगत हे रे, कोन चिल्लात हे का? अरे डेमचुल भाई, तहूं ह यार, साइकिल इतना स्पीड भगवारत हन, टेंगना का सकही, छोटे छोटे गोड़ हाथ के आदमी ही तेना सकही। अरे तो कान ह सोझे बाजत हे निपोर, नहीं सुना कोनो, चल चल भगवार भगवार। ए कान ह नहीं बाजत हे मोर भैया हो, कान ह नहीं बाजत हे रे, रुका रे बड़े भैया हो, रुका ना तुम। नाही रे टेंगना, नाही रे, तैं गलत बोलत हस रे भाई, कोई ना कोई हमर पाछू पाछू दौड़त हे, मोला तो लगत हे रे भाई। ऐसे का? ले चल, चला, चला, मैं लहुट के देखत हूँ। हाँ, ये होइस ना बात, देख, देख। अबे साले नी तो। का होगे टेंगना तोला रे, तैं का बब्बा कथस, चला बे। अरे आ डेमचुल भाई, तोर बात ह एकदम सही निकल गे। ये साले बनकुंदरू ह हमर साइकिल के संग संगे दौड़त हे, देख ना। आई, हमर साइकिल के संग संगे दौड़त हे, घुचा रे भाई, घुचा ओला, नहीं तो बोझा उठा जाही साइकिल में ना, तेकर दे हमर नाम आज मर मुराना जाही त। अबे, अबे, ए, ए, बनकुंदरू, अरे भाग रे भाई, तो भाग, मेरे भाग, तो भाग, मेरे भाग। हमन नी बोनी भागे, हमला गन्ना रस पियाहू, तबे तो हम जाबो, नहीं तो हम नहीं जा, हमला कोई एक गिलास गन्ना रस पियावा तुमन। अरे, मैं कहाँ के गन्ना रस ला पिया रे भाई, हमन ज्यादा पैसा ला धरे नहीं हन, अपन पुरता नी धरे हन, त तोला कहाँ ले गन्ना रस पियाबो हमन? नहीं, नहीं, तुमन धरे हो भैया हो, धरे हो पैसा जाने, मैं सुन डारे तुमन गोठियात रहत तेला। त साले ला मार तो रे टेंगना, अपन पैसा के पीबो, तहूं जान अपन पैसा के नान देबे। अरे, मोला पैसा दे दिस मोर दाई ददा मन, त मैं तुमन के पाछू पाछू भीख मांगत नहीं, काबर दौड़ते गा निपोर? देख रे बनकुंदरू, मैं तोला एक बात ला साफ साफ बता देथों ना, तैं हमर आगू पाछू दौड़, ओती ओती दौड़, हम नहीं जानन रे भाई। हम गन्ना रस पियत रहिबो, तेमे नाटक उटक झन कर, धर के खपर देबो, हम बता देथन, तोला गन्ना रस वो नहीं पियान हम तो। तोला गन्ना रस पियाला परही, पियाला परही, अउ पियाला परही, नहीं तोर सेटिंग के बारे में मेरे साले, तोर दादा ला बता दूं मैं, हाँ। काकर सेटिंग बे? काकर सेटिंग? जाके बतावा का तोर दादा ला काकर सेटिंग, तेला तहां ले पता चल जी का चीज के बारे में बात करत हन। साले तो ज्यादा नहीं गोठियात रे टेंगना। ज्यादा नहीं, बहुत ज्यादा गोठियात हूँ मैं, हाँ, बहुत ज्यादा गोठियात हूँ। अउ तोर बारे में तो पूरा रे टेंगना, अब 10 रुपया बिचारा ला पियाई देबे, त कोन से मार भिखारी बन जाबे रे? अरे पिया दे रे भाई, बिचारा ला पिया दे, गन्ना रस हे। हाँ डेमचुल भाई, वही बात महूँ सोचत रहे हँव। हमन तो इतना इतना पैसा उड़वा देथन, त 10 रुपया के बिचारा पियासे हुए ला गन्ना रस पिया दों कहिके सोचत रहे, महूँ कहत हँव भलाई के काम कर दों कहिके। पूरा काम कर दो, भलाई के काम कर दो कर दो, साले हो ओतना दूर ले दौड़ात दौड़ात लानत हो, अउ बड़का बात करत हो भलाई काम वाला। नहीं रे बनकुंदरू भाई, वो बात नो हे रे, हमन के दिल ह ना नरम हो गे रे भाई, तोला गन्ना रस पियाए के हमन के मन हो गे। ओकर बाद थोड़ी तुमन के मन पिघलिस हे, बड़का बात करत हो, तुमन के सेटिंग के बारे में झन बताही मोर दादा ला कि मोला गन्ना रस पियात हो तुमन ह। ले ले भाई, चुप मोर दादा, चुप चुप, चल तोला गन्ना रस पियात हँव मैं, चल चल। तैं खा रे साले, तोर दादा घलो मोला गन्ना रस पी लो, गन्ना रस पी लो, गन्ना रस पी लो ना, जल्दी आके, जल्दी आके गन्ना रस, ठंडा ठंडा गन्ना रस। मोर यहाँ के गन्ना रस, एक बार पी। कतना गिलास हरे गा गन्ना के रस के? वैसे तो जम्मो कति 20 रुपया, 15 रुपया चलत हे, लेकिन मैं मात्र 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। मोर यहाँ के गन्ना रस पीहू, 100 साल तक जीहू। हाँ, हाँ, ले दे तो भाई, दे तो, एक गिलास गन्ना रस दे, बहुत हो ले, आज मोर टोंटा सुखा गे बाबा, ले दे तो, जल्दी दे। प्लीज, प्लीज, पकड़िए ना, पकड़िए, अब पीजिए गटागट। हाँ, छुए म गिलास ह बने ठंडा ठंडा तो लगत हे, अब पी के देखत हँव, जूस ह ठंडा हे धन नइ हे तेला। ओहो, विचित्र बात करथस ओ मैडम चश्मिश वाली, तैं ह जब गिलास तो ठंडा ठंडा लगत हे, त ये बात ला तैं सोच कि जूस ह कतना ठंडा होही। हाय, हाय, बाबा, एक नंबर ठंडा ठंडा जूस ला दिया हे गा। मोर चोला तर गे बाबा, मोर चोला तर गे, ठंडा ठंडा लगे, मजा आ गे। ये हा डोकरा घर के गन्ना जूस हरे, डोकरा घर के गन्ना जूस, जेला बार बार पीहू, हजार बार पीहू, लाखों बार जरूर पीहू। मोर का जाथे, तुम्हरे पैसा खर्चा होही, मोर तो कमाई होही निपोर। हाँ बाबा, हाँ गा, लेकिन एक बात बोला बाबा, ओती बात रहे हो ना, तो तब तो पूछे हँव मैं, कतना गिलास हरे, कतना गिलास हरे कहिके, तब 15 से स्टार्ट हे वो कहिके, लेकिन बाबा, तैं 10 रुपया में देत हस ना, बहुत पुण्य के काम करत हस बाबा, बहुत पुण्य के काम करत हस। अरे, वो मा का पुण्य के बात हे मैडम जी? हाँ गा बाबा, तैं एक बात बता तो तैं, हाँ, तैं 10 रुपया गिलास में बेचत हस गन्ना के जूस ला, हई, तब तोला कमाई कतना पड़त होही गा, कमाई में मिलथे थोड़ थार। अरे भकली, तहूँ विचित्र बात करथस, 10 रुपया के गन्ना जूस में कोनो 1 रुपया कमाही का, बता तैं ह। अरे, वही ला तो पूछत हँव बाबा, वही ला पूछत हँव गा, तैं 10 रुपया देथस, जम्मो कोई 15-20 में देथे, त 10 वाला म तैं कतना कन कमा डरे, वही ला तो पूछत हँव गा मैं ह। देख, एकर एक सीक्रेट हवय। का सीक्रेट बाबा, बता ना, बता ना, मैं कोई ला नहीं बतावँव। कोई ला नहीं बतास ना, तेकर खातिर मैं बतावत हँव। देख, अगर ये गन्ना जूस ला हमन 5 रुपया में भी बेचबो ना, त हमन ला फायदा हे, फायदा। दादा, का बात करथस बाबा तैं ह? अरे हाव, हाव, अभी पूरा बात ला तो सुन, कहाँ तैं जान डरबे कइसे हम कमाथन इतना पैसा तेला। देख, जितना गन्ना जूस वाला मन अपन छिलका ला मेलथे ना घुरवा म, सब छिलका ला उठा के ले आथन जाने। अउ हमर घर के मिक्सर मशीन हे, वही मिक्सर मशीन म सब गन्ना के छिलका ले एकदम पीसी, एकदम चिक्कन, एकदम चिक्कन कर देथन जाने। एकदम चिक्कन करे के बाद म ओमा शक्कर मिला देथन, शक्कर मिलाए के बाद म ना एकदम छान के, नान के में नाटक करथन, गन्ना के जूस निकाले के, ओला भर भर के निपोर दे देथन, त कमाई कइसे नइ रही? त हाँ गा बाबा, वो घुरवा में लाथे, त घुरवा में तो कचरा उचरा घलो रहिथे ना। छी, तहूँ कइसे बात कर, अरे कचरा तो कचरा, कई जगह कुकुर मन घलो निपटा दे रहिथे। डोकरा तोर मुर्दा निकला रोगहा, नहीं तो हमन ला घुरवा के तैं गन्ना के जूस ला पियाथस रोगहा गतर के। पीना हे त पीना, ज्यादा नाटक झन कर, मैं बता देथंव तो। रोगहा नहीं तो चिरा के मरबे रे भड़ुआ।